आमे हाँ आमे आज 10 लोक आमु 15 लोक लोड़ा थिला 15 लोक लोड थिला 5 लोक आइलोनी ना 5 लोक रो मूल्य आमे रोई दो तो हां रोई दो हेडी से तळकियाटा जोक लागु जे बोले छाड़ी के आइबोनी हां ना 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 के मूल्य हां हां हेले हेडी हां को बा तळकियाटा जोक लागु जे बोले छाड़ी के पळेबोनी सेति धान रोइबो करिवो जीवो कोन बुझलो आइए हां से पेटू भाई कहले ऊपर क्या रे जोक तुम कहू तळे क्या रे जोक हम को क्या रे ना ना जोक बोले सेटा बाहरी खारी पानी जाउची तो जोक भोक लागुची टिके छाड़ी के जीवनी भलो भाबरे धान रोइबो ऊपर कियाटा बेउसण हेइथिला बाछि के जीवो हला 16 घरे दिन जोक न लागे सिंध हां हां हो देखा काई धान केंद्र रहउछ देखो क्या हो रे हां नाही नाही ए सुबचना नाही आमे ग्रीस जा लगे ग्रीस जा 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 तमरो टाइम हेबा तम रोइ के जीवो जा तम पिला माने कांदुथिबे भांगिली भालिया डाला प्रथमे बांधिली हे पुरी देउला बप्पा गीत कली अनुकूला मंदार फूल जुड़ी सर्वे हुला हुलिलो मा मर्त के काली तोर भक्त खेलु चंती दोली गछरे रढे कोइली कलिदास पुरु ग्राम कुल काणे आइली मुत धान रोई रोई मली नाम नाम मा सारला कि गीत गाई बिलमा फिटुनी गला एबे सर्वे दिया हुलु हुला पानी रे काटिली गारा तेरा भुक्त्या कुलो मो नमस्कार ताके करूचंती उजागर मुंड कुतिना माटी धीरे आई बुझियलो पड़ी बुझुंटी तोर घटना होइब माटी नुआ हांडी टाणा टाणा ए बाटे गले लो राम लक्ष्मण ताक कटौ सबद सुण कंटा बाउंसर कणी सीता कुरा बनालो नेउची टाणी सीता चिन्ह देले मथामणी निमकु कली चंदना दैव देलालो मते माया जनम मोर पुरुष ठारे मो मन हाथी भांगे बर डाल प्रथमे बंदिल पुरी देउला
ଦେଉଳ ମୋର ଗୀତ କଲି ଅନୁକୂଳ। ହାୟ ହାୟ ମାଠିଆ ମୁହଁ ତଳକୁ ଲାଜ ନାଇଲୋ ତତେ ରହି ଜଳାକୁ ଏବେ ଆସିଲୁ ଗୋଡ଼ ତଳକୁ। କହଳ ଆମ୍ବ ପତର ଯୁବା କାଳେ ନାଥ ହେ କଲନ୍ତର ନାଥ କାନ୍ଦୁଛି ଗଛ ପତର। ଆମ୍ବ ଗଛ ତିନି କେନା କୋଳି ଦାସପୁର ଗ୍ରାମର लो ଦଣ୍ଡ କାମନା ମାତା ଜଗତେ ଉଡୁଛି ବାନା। ନଦୀରେ ଡଙ୍ଗା ଭାସୁଛି ଡଙ୍ଗା ମଙ୍ଗ ଧରିଲ ଗୋରି କାନ୍ଦୁଛି ତାକୁ ଭେଣ୍ଡିଆ ମନେ ପଡୁଛି। ରୋଟର ସୂର୍ଯ୍ୟ ଗୁଡ଼ି ସେ ଗୁଡ଼ି ବାଜିଲେ ରେ ଫାଟିବ ନେଡ଼ି ତୋର ଗାଲୁକୁ ଆଯିବ ଛାଡ଼ି। ବଗ ଗଲା ଡଗ ଆଡୁଆ ଦେଇରିଲୋ କେଡ଼େ ସରାଗ ଏବେ ବୁଲେଇ ରୁଚି ଢେଗ। କୁକୁଡ଼ା ଗଲା ବାଲିକି କେତେ ଅନଉଛୁ ରେ ମୋର ଚାଲିକି ତୁ ତ ପଇସା ନେବୁ କାଲିକି। ଆଡ଼ିରେ ଫୁଟିଲା ଛତୁ ନାଗରିଲୋ ଆଡ଼ିରେ ଫୁଟିଲା ଛତୁ ତୋ ଗୀତକୁ ଯେ କୁକୁର ମୁତୁ ଯେ ମୋ କରେ ତୁ। ତାଳପତ୍ର ଟିଣି ଟିଣି ରେ ନାଗର ତାଳପତ୍ର ଟିଣି ଟିଣି ମୋ ସାଙ୍ଗେ ଲାଗିଲେ ନ ଯିବୁ ଜିଣି ରେ ପିଆଇବି ନାଲି ପାଣି। ଗାଈ ଗୋଡ଼େ ଗଲା ଢିଲା ନାଗରିଲୋ ଗାଈ ଗୋଡ଼େ ଗଲା ଢିଲା କି ମାଡ଼ ମାରିଲା ଗଉଡ଼ ପିଲା ଯେ ପେଟରେ ଖେଳିଲା ପିଲା। ବିଲକୁ ସୁନ୍ଦର ରୁଆ ରେ ନାଗର ବିଲକୁ ସୁନ୍ଦର ରୁଆ ଗାଁକୁ ସୁନ୍ଦର ମହୁଲ ପୁଆରେ ଉଡ଼ିଗଲେ ସାରି ଶୁଆ। अरे बिला शुण रुआ सरला तमे जाओ हरी तमर सब फोन हां आउरी रुआ अछि तळ बिल्डर जोक ना गेउनी की सेडा हम छाड़ देइछु आ छाड़ देले काली की नहला आसीओ
ହଉ 16 ରେ ରହିଦେବୁ ଆଉ ହଁ ମିଶାମିଶି କରିକି ହଁ ହଁ ଏଠି ଶୁଣ ସବୁ ପଇସା ଫୋନ ପେ ରେ ପଠାଇଛ ଜରି ଆମେ ଫୋନ ପେ ଆମେ ଖୋଲିଛୁ କି ସେଇଟା ଜଏଣ୍ଟଟା ହଁ ସେଇଟା ଖୋଲିନୁ ଆମେ ନାଇଁ ଆମକୁ କିଆ ଦରକାର କାନରେ ପଠାଅନି ହଁ ହଁ କିଆ ଖୋଲିଦେଲେ ମାପୁର ଇନି ଉଳୁଳାଇ ନେଇ ପଳେଇ ଆଜି ଏ ଶୁଣ ଶୁଣ କହିଲେ ରାତି ଦେବେ ଖୋଲ ଗଣ୍ଠି ପକେଇବା କହୁଥିଲି मेरू बास ए या सुना खोलला আজি আজি কোঠ অনুষ্ঠান আজি পয়সা কিছু কি না, মিলিবনি না, না, চলে। আজি মহাপুরর কাম হ্যাঁ, কর দেখি আমি জুয়াড় পড়া হ্যাঁ চল তারে উঠতে উড়া गाला रास्ता जागे जीव